नैना कमाल इशारा करेला। के बिरसा दा हीरो यानी कि नागपुरी सादरी फिल्म है के। इकर पहले रावरे मन देख रहा है जो मोर संगे और आदिवासी खिलाड़ी बहुत super duper hit रहा जे सुजीत लकड़ा के, और सुजीत लकड़ा के ही ये फिल्म है के बिरसा दा हीरो बहुत ही बढ़िया फिल्म है, यानी कि काफ़ी अलग अंदाज में ये फिल्म के बनल जाए। फिल्म को एक बार रिलीज भी हुई जाए और फिल्म कहाँ कहाँ रिलीज हुई है कब कब मैं रावरे मन के बताए खोजना। तो सबसे पहले रावरे मन के मैं बताऊँ ये फिल्म को रिलीज हुई है पश्चिम बंगाल में यानी कि डुआर्स में 12 जनवरी में, और उकर बाद में हमने के आसाम में भी रिलीज हो जाते है। आसाम में 14 जनवरी से रिलीज हुई जाए, उकर बाद में झारखंड में भी रिलीज हुई जाए। फिल्म को फिल्म काफ़ी अलग अंदाज में बनल जाए, काफ़ी एक्शन है और मन देख सकल फिल्म के ट्रेलर में, और बहुत ही बढ़िया है। एकर जे विलेन मान भी आए काफ़ी साउथ इंडियन नियर लागे ना। फिल्म के देखे सकबे बहुत ही मजा है। सिनेमा घर में एक बार बैठ बोले शायद और मैंने उठे मन नहीं करी फिल्म खत्म हो जाए होले भी। जैसे के देखे सकले हैं विलेन के को अलग अंदाज है, और जो सुजीत लकड़ा कर एक्टिंग है या माने पड़ी, यानी कि काफ़ी अलग अंदाज में और एक्शन तो भरपूर है। और इकर में जो गाना है यानी कि सॉन्ग हमनी मान के बहुत ही आनंद देवेला, जे बहुत ही रोमांटिक सॉन्ग है, जैसे कि विवेक नायक के जो रोमांटिक सॉन्ग हमनी माने ई फिल्म में देखे सकब सुने सकब। और इकर में विलेन के तो पहले ही बता लो यार माने पड़े। और दूसरा बात यह है जे शायद हमनी माने कोनो कोनो फिल्म में सादरी फिल्म में शायद हमने डबल रोल देखे पड़ेला, लेकिन ई फिल्म में हमनी माने देखे पड़ब जे सुजीत लकड़ा के डबल रोल में यानी कि मेन जे लीड रोल कह रहे होगा डबल रोल में हमनी माने देखे सकब। बहुत ही अलग अंदाज में सह लगन ई फिल्म के बनल जाए, और एक्शन भरपूर रोमांच के साथ साथ में गाना भी भरपूर है, बहुत ही मतलब एट्रैक्टिव गाना है। और इकर में जो भी डायलॉग है बहुत ही बढ़िया है। तो फिल्म के हमने मैंने सिनेमा घर में जाए के जरूर देखा फिल्म के और बहुत आनंद लो। तो रावरे मन के फिर से बताए दो ये डुआर्स में फिल्म को फिलहाल रिलीज हो जाए है, और आसाम में और उकर बाद में झारखंड में और अलग अलग जगह में रिलीज हो। मन के मान में ई सवाल आवा दे फिल्म कहाँ कहाँ और कब कब रिलीज हुई, तो इकर लगिन रावरे मन नीचे कॉमेंट कर देबा, रावरे मन के सटीक जानकारी रावरे मन के लगे नेक्स्ट वीडियो में जरूर बताबू। तो रावरे मन के वीडियो कैसे लगला प्लीज अच्छा लगता तो जरूर वीडियो को शेयर करबा, लाइक कर देबा, और मोर चैनल में एखन तक नया है तो ये सब अपडेट रावरे मन के जरूर मिली, रावरे मन चैनल के जरूर सब्सक्राइब करबा। धन्यवाद, जोहार।